प्रणाम भोजपुरी समाज। आज एगो ऐसन स्टार के बारे में बात करम जौन की हिंदू धर्म के साथे खिलवाड़ कर रहल बड़न। जी, हिंदू धर्म के साथे खिलवाड़ हो रहल बा। एगो गाना आई रहे, तेरे मेरे दरमियान कुछ तो है बाकी। अब ऐसे क्लियर हो गई हुई कि हम केकर बात कर रहल बनी। बात समझ जाए कि हुई कहाँ से बात हो रहल बा। ओह गाना के वीडियो देखला में सबके लौकल हुई कि ओह गाना में वो स्टार दारू पी के तेरे मेरे दरमियान कुछ तो है बाकी गा रहल बने। अच्छा बात बा, एल्बम में चल सकता, फिल्मावे के जरूरत रहेला, हो सकता दारू के रुआ यूज के लिए बनी। ऐसे तो दारू शराब ना पिए के चाही, स्वास्थ्य खातिर हानिकारक है। एगो बड़ा स्टार हो के दारू दिखा रहल बा वीडियो में, ये बहुत ही शर्मनाक बात बा। लेकिन खैर ये अपन अपन सोच के बात बा। लेकिन ये बात एल्बम तक सीमित रह जाए तो बहुत ही अच्छा रहे। ये बात बढ़ के सीधे डायरेक्ट भगवान गणेश जी भी पहुंच जाता। वो स्टार गणेश जी के सामने जाके एकदम मुंह सटा के बोल रहल बने कि तेरे मेरे दरमियान कुछ तो है बाकी। ये क्या मतलब बा भाई? माने तेरे मेरे भगवान गणेश जी के सभे पूजेला, ब्रह्मा विष्णु महेश से माई से लेके पिता सभे कोई पूजेला गणेश जी के। सबसे प्रथम पूजनीय गणेश जी वहाँ के सरकार हैं, यह सृष्टि के वहाँ के मलिकार हैं। और वो मलिकार के तू कह रहल बड़ा कि तेरे मेरे दरमियान कुछ तो है बाकी। तेरे मेरे कहाँ के शब्द है भाई? भगवान खातिर ये शोभनीय नहीं है। आप स्टार हैं तो आप कुछ भी नहीं कर सकते हैं। आप अपने रहन सहन पर ध्यान दीजिए। और भोजपुरिया समाज से हम आग्रह कर रहल बानी कि ऐसन ऐसन वीडियो के रउआ लोग बहिष्कार काहे नहीं करत। ये वीडियो के लिंक डिस्क्रिप्शन में हम दे रहल बानी। ये स्टार अपना इंस्टाग्राम पे एगो वीडियो डालले बने जौन की ओरिजिनल वीडियो में दारू पी के और गणेश जी के सामने जाके तेरे मेरे दरमियान कुछ तो है बाकी। ई का बात भइल? तू दारू पी के गणेश जी से तेरे मेरे करब? हम बार बार कह रहल बानी ये एगो स्टार के शोभनीय नहीं है। जब अपने आप के रउआ स्टार कह रहल बानी, स्टार के कैटेगरी में ला रहल बानी, तो ऐसा चीज के प्रदर्शन ना करी तो बहुत ज़्यादा बेहतर रही। ई एगो स्टार के शोभनीय नहीं है। तो प्लीज़ दारू पी के रील्स न बनाएं और भगवान के साथ खिलवाड़ न करें तो ज़्यादा बेहतर रहेगा। हम का कहे के चाह रहल बनी, वो स्टार के बहुत बढ़िया से समझ में आ गई हुई। और जे उनको कुछ चमचा यह वीडियो के देखत हुई उनको बात समझ में आ गई हुई। अगर बात समझ में आ गई बा तो यह वीडियो के इतना शेयर करी कि उनका तक पहुंच जाए। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।